जे पाणी माई बुडरो छ। समाजेन भारकू काढेर छ। समाजेन भारकू काढेर छ। हा। ई समजरो कोनी। अन पेना डोकरी एक वात र। हा। डोकरी बोली दी गीदे माई। बोली, बोली रा। और भाषा रे। हा। बोलो मत चिचारो आता। डोकरी बोली दी, कुतो मा मरी जा, न कुतो बाप कुत्ता खाई जा। वा। काई बोली? हा। कुतो मा मरी जा, न कुतो बाप कुत्ता खाई जा। शाबास। शिस्त छेनी, का केरो तो वसो काई छेनी। हा। भजन सांभळेर बी श्रोता लागच, पण श्रोता कसो लागच आणि वक्ता कसो लागच। वा। मार समाजेमाई लढाई जर चालतू ये, मार समाजेमाई कधी अधोगती जरी वेरी ये, मन आचो न वाटणो। मार समाजेर एखादी छिचार वाव मार्गेन जातो ये, शिक्षण सोडून कुमार्गेन जातो ये, हा। मार डोळ्यांदर दुःख वाटेन छे। मार समाजेर एखादी बाई परी एखादी माटी मनके हात घालतो ये, मार जीभेन तरस लागेन छे, मार आखीन तरस लागेन छे, तो मारो जीवन छ। मारो जीवन काई मार स्वतः सारू छ? मले एकले नोकरी छ, म खाली बेस जायूं, मार दी बाल बच्चान शिका दियूं, वो सारू मार जिंदगी छ? प्रकाश महाराज भजन बोलो, गणेश महाराज भजन बोलो, से आचे बोलरे छ। हा। कैलास महाराज भजन बोलो, फक्त चुकरो मारो दर्शको। हो। चुकरो म बोल दिनो छु। तमारे कन आंताणी माफी मांगेर कोशिश करू छु। हा। म काई को, सामना करो, पण पद्धती करो। सामना माई शिस्त रेतो। हा। म काई को, सामना दी चार विषय निवडो, बेकारी आणि नोकरी ई विषय निवडो। बेकारी म्हणजे तो जीव समाजेर हाल काई है, नोकरी करेवाळो कत चलेगो, कत वळगो, ये बाबतीत चिंतन करो। हा। म काई केला को, भक्ती आणि परमार्थ, भक्ती करेती काई वच आणि परमार्थ करेती काई वच, एक विषय निवडून ऊपर जास्त कस लादो। म काई को, साटा काटणो आचो की साटा काटणो बला, एक किये बला तो बला का बला, एक किये आचो तो आचो का आचो, ये वाते बाला घालो। म एक विषय असो मांडो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी पिईन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। शाळा शिकेती मनक्या अंग पडच, एक के कोणी कोणी, शाळा शिकेती मनक्या वावडीम पडच। वा। अब जे तम चार कवी बेटे तो चारही कवी समाजेमाई कुणसी संघटना री, वो संघटना काई केरी बापेर घरेर छेनी, वो संघटना काई केरी काई निर्माण कोई कोनी किदे। ये संघटनार आपण से अविभाज्य घटक छा। पण समाजेमाई कतरी संघटना हो, वो संघटना लेणो देणो छेनी। पण संघटनामाई आपण बोलरे तो कोणी, आपण सुद्धा सभासद छा, ई न भुलेन चाय। म जरी प्रवक्ता जरी वियो, तो तमारोज भाई छो। तम तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख जरी वियो, तो मारोज भाई छो। आपण चुकगे कत? पण ये संघटना नामच न लिदे किंवा लेरच छेनी, वसो कर्तव्य जर करिये, एक हानू छे। एक बोडी काई कच, मन त्रास ये लागो। एवढी ती सासू, एवढी ती ससरो, एवढी ती सासू, एवढी ती ससरो। शिकी शिकेवाळ छोरी, या सांभळो। अब छोरी तो कोणी शिक मेली, अन के लागो, ई स शब्दच काढना कर साम, डिक्शनरी माईती। ओ छोरा के दिले, तारकर पोतीच के लागो, स शब्दच काढना। का के लागो? कोणी कोणी के लागो, स शब्देती मारो सत्यानाश होगो। ओ संग्रहालय माईती नामच काढना केरो। स म्हणजे काई? स म्हणजे सासरू, जना देख जन सासू। घातच करू करू मारो। जना देख जन ससरो। स शब्दच काढना केरो। छोरा हुशार नी बाई। स डिक्शनरी माईती स शब्दच काढना केर छ। सासूई छेई, ससरोई छेई, फक्त साजन कतेती आवो? हानू जमा काई? जमेनी। वरे सारू विचार करू लागे। आणि काहीतरी परिवर्तन घडेशिवाय काही वेळ आपण करेच काही समजो कोनी मित्रो। शब्द ही शस्त्र छ, जपून वापरा। आपणे शब्देती केरी अंतःकरण दुखी है, वसो स्वतःन समजन ताणी लेला। कारण मार भजन छ, वेळे माईती वेळा काढतो जो, जिंदगीरो सफर चालतो जो। वेळे माईती वेळा काढतो जो, वेळे माईती वेळा काढतो जो। छ। अरे वतेती जो। हा। जो पण उचेती पाणी ठला, पाणी ठला, हा। ताकि ऊ घर वा, वा। बळो कोनी। शाबास। समोर पण क्या लागो गती हो कोनी। हा, हा। नुकसान हो कोनी। वा। पण काई काई कसे गेच? कसे? हा। महाराज। हा। कसे वेगेच? कसे बाबू? पाणी सोड देत नाही, राखेलच नाही, नाकरेच। हाव, जास्ती सोड। आग लागरीच पाणी नाकतो तो। कोशिश करतो तो। नाक राखेल फुकमत मारतो तो। वेळ माहिती वेळ करतो तो। आबाल कोईतरी मार छोरा, मार साळेर छोरा, मार पुटेला राव गो। हा। गणेश गुरुजी के लागो, प्रश्नेर उत्तर के दिया अमुक अमुक। म सुनरोनी छू। हा। प्रश्न अतिशय साधारण। शाबास। ओ छोरान म शिका मेलो छू, मारोच विद्यार्थी छ। हा। सेवा भायार के लागो, घर कतरा आये ते बेटा? 1300 घर। 1300 घर। हा। सेवालाल महाराज पोथी तुम से वाच मेले छो। हा। वाच मेले छो नी? वाच मेले छो। बरोबर छ? वाच मेले छो सेवा। हा। पण मन एक दुःख वाटतो, दुःख। पोथी से वाच मेले छो। हा। ओ मुघल बादशारो मिंडा है तो ई वात सेन मालम छ। शाबास। पण मिंडारो नामच मालम कोनी काहीच। हा, हा। मिंडारो नामच मालम कोनी है। जते ताणी हमने मिंडारो नाम कोनी मालम है। हा। वते ताणी हमने भागा कतरा पाडे वो समजो कोनी। शाबास। मिंडार नाम काहीतरी है, सकिया, बिकिया, पंत्या। हा। काहीतरी है नी। वेणू नी। आणि ठीक छ काटो। हा। आता वर्ष माहिती दन कतरा छ? 360। 65। कतरा? 360। 360 गुणिला किंवा भागीला करो। 360 गुणिला समोर कोनी मतलब नाही। गुणिला किंवा भागीला करो। पण अतरा नक्कीच, अतरा बोलो, मिंडा काटो, पण मिंडा ई काटेर बादे माई बादशाह जकोणी विषारी मिंडा वाट लगाय तो, ई वात मत भूलो। बादशाह विषारी मिंडा वाट लगाय नी, मिंडार के सर छोड दिनो, जो, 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 विठ्ठल पवार घर जो, ऊ काटिये, खालिये, बेटा फस जाय। हनु को? को? हनु जो इशारेती मेलो तो ऊ। वा। हा, कपटी छ, मुजोर जात छ गोरमाटी। वा, वा। ओ माई इंजेक्शनेती पूर्ण नशे नशे माई विषारी बणा नाको मिंडान। आणि मिंडा वाट लगा दिनो। जो लोक काई मोजो छो? हा। औषध मोजो, औषध कतरा केतो। हा। मनक्या मोजेर गरज छेनी। भागा काई मोजो छो? वा। वो औषध मोजो। शाबास। वो माई इंजेक्शन घालो। हा। नशे नशे माई इंजेक्शन भरायो। शाबास। आणि एक तरी मनक्या मरे, विठ्ठल महाराज, भाऊजी कतरा मनक्या मरे? मनक्या कतरा मरे? बकरा तो काटे, हिसोई पाडे, कतरा मरे? हानु कनाई किदे तो काई? 1300 मनके कतरा तांडे ते? 1300। 1300 घर, मिंडा एक, आणि इंजेक्शन छोडो, बादशाह, पण मरे कतरा येर विचार किदे? वो टोटल का कोनी लगाय तो? ओके। से मरगे ते, से मरगे येर विचार गणित का कोनी लगाय? भाग तो से पाडे नी, एकांदी तरी मरेची नी। सेवाभाया निर्गुण निराकार। सेवाभाया तो सेवा जगदंबा देवीर भक्त रे नी। आमने ना वो मुद्दे जाणू लागे कोणसो। प्रकाश महाराज एक भजन बोलो तो मन की आवडे। धानू सातेर अवतार, सुरा सातेर अवतार, पेलो अवतार धानू सात, दुसरो अवतार सुरा सात, आणि तिसरा अवतार सेवा सात। एक भजन बोलो तो मार नक्की ध्यान माहिती। मग ऊ मुद्दो माहिती कू, मार समाजन कू, पेटेम रकाडो छे गटडी मार, खोलू, करंताणी सर हुबुर गो तो मग कुमस। की तीन दी अवतारे माई माता भवानी, हा। भवानी कुण छ, जगदंबा कुण छ, मर्यामा कुण छ, ई हमने समजरो कोणती। शाबास। अब जते ताणी भवानी, जगदंबा आणि मर्यामार ओळख कोनी करा, हा। वते ताणी हमने हिस्सा पाडेर गरज छे। शाबास। हिस्सा कुणस पाडे? मालम छ? कुणस हिस्सा आहे तो? कशेर हिस्सा पाडे? शरीर माई मातृका कतरी छ? गुणो, भागो, कुणस हिस्सा पाडो, ई समजन चावछ। आणि कतरा साल, कतरा साल मर्यामा, भवानी आणि सेवा भाया, तमने मालम छ? अब रे तो ऊ वात काढूच लागत छ। जना हमार रामेर सीता धासन चले गी ती, सीता लाभेनी, सीता लाभेनी, सीता देख देखन परेशान वेगो। राम हे झाडेल मिठी मार, वो झाडेल मिठी मार, सीते, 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 तुझ्या विना माझं जीवन गतप्राण झाला। मार सीता जते ताणी लाभ कोनी, वते ताणी राम प्रभून करमेनी। भाटान मिठी मार, जंगलेन मिठी मार, पशुन मिठी मार, शेन मिठी मार, सीता, सीता केताणी रोव, ढस ढस आंकी माईती आसू लाव, राणी सारू। हा, जते ताणी मार सीता लाभेनी, वते ताणी मार जीवन काई कामेर छेनी। रो रो, रो रो, रो रो। आणि नामेर चिंतन चालू। कैसेरो कैलाशेरो राणा, नामेरो चिंतन चालू। ई वात करो छू का? बोलता बोलता प्रकाश महाराज छोड दिनो तो। बोलता बोलता प्रकाश महाराज छोड दिनो तो। दियो अवतार माई भवानी आणि सेवा भायार जोड का कोनी निर्माण हुयो? कतरा साल एकत्र कोनी आये? ई वात मन के। अब केसरी मुद्दो केदू छू। पेटेम काढून। सीता सीता केरो, एवढी कैलाशेरो राणा बेटो छ, आणि सारको चिंतन करो, मोना, कन्हैया, मोना, कन्हैया, राम, राम, राम। भवानी केरी, मोना, कन्हैया, राम, राम, तू तो केची, सारी विश्व म निर्माण किदो छी। ए भोलेनाथ, ए बजरंग, सारी सृष्टी निर्माण तू किदो छी, केरो नाम भजरो छो। पण के लागो राणी, तू एंडी छी, एंडी छी, कोनी कोनी, मार भगवान छ, मार विश्वेर देव छ, मार परमात्मा छ, ओरे विना मार जीवन अधुरो छ। ऊ जर न रो, कोनी मन गमेनी, कोनी कोनी के लागो, तू जेरो नाम लेरो छी नी, वर तांडी के लागो, लोक वटान धासगो एक, एक मनक्या वटान धासगो, आणि वो तो साधुरो भिक्षा लिदो, सुंग लिदो, आणि वटान धासगो, आणि सीता सीता केरो जन वरोज नाम गारो छी। हा। वोन भूल थापून द्यायचं नी, आब जाणताणी भूल थापून दुसू के लागो। सीता बणगी। भवानी सीता बणगी, सीतारो रूप लेलदी आणि सीतारो रूप लेताणी चलेगी। देखो सीता कतरी जरी सीता वेती है, सीता वेणो ये। नी भाऊजी, मार भेन, एखादा तमने जर के दिनी कोनी कोनी रूप बदलान आवचू तो जमे। तम ओळखो कोनी? ओळखो छो कोनी? ओळखलो तो दररोज पारख छेनी। जो सीतारो रूप लेताणी भवानी आवगी। पण को तो शंभू को तो देख तू जारी छी, जारी छी, मारो कन्हैया, मारो बंशीवाळो, मारो मुरारी असो छ, तो नक्की वळखी, तो नक्की वळखी। सीता, सीता एक पत्नी व्रता छ, दुसरीन सीता करन कोनी कहू। चलेगी सजनो, चलेगी। जना मिठी मारे वो राम प्रभुन केरो छ। हा, वो तो जान हुबरगी। आणि म छू के लागो। एक मुद्दो दर्शक लाई छू म। कॅसेट चाले तो काही फरक छेई। आणि जना ओळख लिदो। माते, भवानी, भवानी, तू इकडे आली, माता, तुझं ते अंग ला के लागो तार पग, मन पगू पडे दो। जना घरच चलेगो तो, घरच चलेगी माता, आणि केदिनी, ओन भोलेनाथ कोनी कोनी तू वालते तो खर्च। जना वो 60 ते 70 वर्ष म्हणजे वितुट निर्माण वेगी ती, जना दिया अवतारे मा भवानी भळी कोनी सज्जनो। उच, का कोनी वेती ई मुद्दो वर्तायो मा? वेळ माहिती वेळ करतो तो। वेळ माहिती वेळ करतो तो। आग लागली तू पाणी नाचतो तो। बोला कोशिश करतो तो। नाग लागेल फुकट मारतो तो। वेळ माहिती वेळ करतो तो। मळो ध्यान तो देणं जातो तो। आकार माहिती राहतो तो। काड गुंडी छाती मोठं फुगातो तो। वेळ माहिती वेळ करतो तो। मळो ज्ञान तो केन वतातो जो। वा, वा। ज्ञान कशे सारू छ? कशे सारू बाबो? मळो ज्ञान तो केन वतातो जो। हा। आकारे माई शेन लातो जो। वा। नसता बुचकाळे माई ये लोक पाडतो जो। हा। ये लोक काही शिक? काही रा? काही शिकेवाळचं? वा। मळो ज्ञान तो केन वतातो जो। शाबास। मालम छेनी केन वतातो जो। वा, वा। आकारे माई शेन लातो जो। शाबास। काड गुंडी छाती मत फुगातो जो। वा, वा, वा। जिंदगीरो सफल करतो जो। पुरावो देख, लारे देख। वा। कोडा कोडा लोक येन चले गे। हा। पण, हा। कोरे रे गे, कोरे। ठीक है। हा। हा, ई भजन छ। का बोलो म? मनक्यान जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे। अरे से आपण एक छा। न गणेश गुरुजी, न सरपंच, न कैलास महाराज, न बाळू महाराज, न गणेश महाराज, वाघजाळीरो कोई हलको मोटो छेनी। आपण से सारखे छा। जना ही टीम चाली है। एकमेकेर चित मत देखो। आणि चित देखनताणी आपण लार पड जाया। कारण मार भजन छ, कोईतरी बोले, सेवा भायारो सपनो कना पूर्ण वी, कना वेवाळो छ। बापुरो सपनो अधूरो, वर माटीन पूरो करेरो रे। भायारो सपनो अधूरो, भायारो सपनो अधूरो। ए मुंडी काटे तरी रे, पण प्राणे भीक मत मांगो। इथं जताळो सेवा भाया। बापुरो सपनो अधूरो। कोईतरी भजन बोलो तो। हमार वाघजाळी गणेश महाराज भजन बोलो सुंदर। शाबास। पण वो दर्शक वात मालम छ। हा। बोलो। नाही। कोईतरी बोले, गणेश महाराज बोलो की प्रकाश महाराज बोलो, वात खर छ। हा। तम सेवा भायान कमी मत समजो। हाव नी। आपण सेवा भायान कमी मत समजा। हा। आणि वातच खर छ। हाव। तीन लोक येते, तीन लोक, तीन बाई र। बाई वाटतोय हमारे पास का लारो छी। उठ सदी के दुसरं लोक मळरे कोनी। तीन बाई र। एक मा तीन साळेर तांडरी समजो नी हमार भेने। हा। ये तीन मोठपण करी। शाबास। एक जण शेषरायन शेरारी, एक गणेशन शेरारी, एक विठ्ठलेन शेरारी। अविनाशन। वा। शेरारी। उंदर काय तीन भाई तीन जाग। शाबास। एकच कोनी है। मार मालक अतरा शिक मेलो छ, अतरा शिक मेलो छ। मार मास्तर तो हेड मास्तर छ। मोटेर केरी गणेशेर तांडरी। मार मास्तर तो कला हेड मास्तर छ। वा। ये बाकी दोईर कच, ये बाबू, ये तो ये शिक मेलो, ये अभ्यास कीदो, हेड मास्तर को काई वात फरक पडगो? हाव नी। कोनी के लागो? मार मास्तर, हेड मास्तर छ, वो दुसरे नंबरेर जो कोनी, वही बाई जो कोनी मास्तर ईर। मास्तर र। हा। आणि येर मास्तर, हेड मास्तर र। शाबास। उल सहज वात बोलती नी टोचन। हा। तार सरीक मास्तर, सरीक मास्तर के लागो। हा। तार दोईर मालके सरीक जो कोनी मार मालके कन आनताणी शालूट मारच। वा, वा। ही वात लागी मध्ये सर तांडरी। शाबास। उई कच कोनी कोनी के लागो। हा। मास्तर ये, काई फरक पडगो? मारही मालक के लागो, शिक मेलो छ। हा। तार मास्तरेर बाप छ के लागो हेड मास्तर। वा, वा। तार सरीक मास्तर काई का आनताणी म्हणून शालूट मारच के लागो। शाबास। पण ऊ के लागो, काई छ तार मास्तर, हेड मास्तर छ के लागो। वा। पण ही बारक्या नंबरेर तो कोनी मालमच छेनी। हा। ही पेटम गच घाल मेली। शाबास। दोई शेर